नमस्कार दोस्तों। आप लोग देखवानी भोजपुरी हिट न्यूज चैनल तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के कल एक नया गाना और रिलीज किया जाएगा, यानी 28 दिसंबर के सुबह 6 बजे, जो कि गाना के नाम बा देवरा सेजिया कुरले बाटे। जी हाँ, गाना के नाम बा देवरा सेजिया कुरले बाटे, जो कि गाना के नाम एल्बम लुक आप लोग स्क्रीन पर देख सकत बानी। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताई कि खेसारी लाल यादव जी के नया गाना के नाम एल्बम लुक आप लोग के देखे में कैसा लगल। काहे कि 28 दिसंबर के 6 बजे सुबह रिलीज किया जाएगा शिवा फिल्म्स इंटरटेनमेंट पर। जी हाँ, जो कि गाना के खेसारी लाल यादव जी गैले बानी और श्याम देहाती आजाद सिंह जो कि गाना के लिखले बानी और म्यूजिक देले बानी शंकर सिंह। तो आप लोग के बता दी कि कल और एक नया धमाका खेसारी लाल यादव जी के होने जा रहा बा, तो कि सुबह सुबह 6 बजे। तो आप लोग भी तैयारी हो जाई खेसारी लाल यादव जी के नया गाना सुनने खातिर, जो कि गाना के नाम तो आप लोग देख ही ले बानी एल्बम के नाम पर। तो आप लोग के फिर से गाना के नाम बता दी कि देवरा सेजिया कुरले बाटे। तो आप लोग भी कल सुबह सुनम 6 बजे और सुनकर कमेंट बॉक्स में बताएं कि आप लोग के सुने में कैसन लगल और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताइए। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।